राम राम। राम राम। और सौरभ, साहिल, क्या हाल है? बढ़िया, थे सुनाओ। बढ़िया, टनाटन। तो म्यूजिक क्लास आपां लगाई कोनी, कितना दिन हो गए? यार, म्यूजिक क्लास सौरभ, मैं हो रहा हूँ बीमार। हाँ, अब थोड़ा रिलैक्स है, बुखार भी कम हो गयो और खांसी वगैरह भी अब इतनी ज्यादा है कोनी। हालांकि मैं यूट्यूब खातर की तैयारी बड़ी तगड़ी कर राखी, कहानियां लिख राखी बड़ी खतरनाक खतरनाक। जोरदार कहानी लिखी। हाँ। तो मने सुना दो फिर। हाँ, बनाई तो है कोनी, तन्ने ही सुना दियो। हाँ, एक दिन मेरे ये ध्यान में आई, एक सेठ जी है, सेठ के सेठ, मैं कहूँ, टाबरां को सिर फोड़ दे, पण पीसो कोनी फोड़े। मने घर आली केवे के दान पुण्य करे करो। हाँ। अच्छा। समाज में कीं दो पीसो लगाणो चाहिए। और नहीं तो कम कम कोई धर्म की जगह जाओ, कोई हरिद्वार जाओ, कोई नहा के आओ, कोई पूजा पाठ करा के आओ। हाँ। के ना, पीसा लागे। के तो पीसा तो लागी सी। पीसा तो लागी। बड़ो तंग करे नी मने, वो बेटो पैदल भी रह्यो। हाँ। सेठ जी पैदल टुगर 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 राह में पूछे रे हरिद्वार? बोले जी आगे। हरिद्वार? बोले आगे। थक गयो, 2 दिन चाल्यो इतना में। थक ही तो है। चालेड़ो कोनी। क्यों घरूं दुकान, दुकान हूं घर ही कार में जाए। जब तेरे पर को मिल्यो एक दिन, कह रे हरिद्वार भाईड़ा? कह भाई जी, ओ जको नालो जाए नी, ओ हरिद्वार ही निकल के आण लाग रह्यो है। अच्छा, सर, नालो और है। हाँ, बी राह मां हो। हाँ, हाँ। कह आ नाली हरिद्वार ही निकल के आण लाग रही है। हाँ। तू इन नाला रो पारो पकड़ ले, पारो ना छोड़ी, चालते चालते वो तने हरिद्वार नदी, गंगा नदी के ले जाके कन्ने ही उतारेगो। उठे उतारेगो। हाँ। पण सोचे यार, इसे हरिद्वार है, पानी तो हरिद्वार ही आवे। हाँ, वही पानी तो वही है। पानी तो वही है। सही है। इन अठे ही मार लिया चुब्बी। इन मैंने देख्यो भी कोई देखे तो है कोनी, नहीं, क्यों ना आपां अठे ही चुब्बी मार लिया। लेकिन परमात्मा देखे हो आ बात। भगवान देखे हो, लेकिन इनमें कितनी सच्चाई है। अब बण भाई मार के चुब्बी दिया, बाहर निकले जने भगवान पंडो बन के किनारे पर बैठे हो। ओ, बैठे बी नाले पर। जय गंगा मैया। हाँ। तो तू कुण है? के मैं पंडो। के पंडो अठे के करे? पंडा तो हरिद्वार में करे। के तो तू अठे के करे? तू तो ना हरिद्वार समझ के तो नहाण लाग रही है। हरिद्वार समझ के ना, सही है। हरिद्वार समझ के नहायो है ना, हरिद्वार पंडो बैठे बारे पूजा पाठ करवा। के ना, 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 पूजा मारे होई कोनी, के मारे बताईड़ी कोनी, मारे तो सीधो नहाणो नहाणो बताईड़ो है, के नहाणो यहाँ आयो हुआ कोनी, पूजा पाठ करवाणो चाहिए। करवाणो चाहिए। के नहीं, नहीं, पीसो कोनी मेरे कने। हाँ, पीसा वाली तो ज्यादा भी। हाँ। के कोई नहीं, 1 रुपयो दे दी, और बाद में दे दी कदी। उधार कर लूंगा। उधार कर लूंगा। मन सोचा, यार, वो बढ़िया काम है। अब मैं कदी बाद में कटा मिल रहा है, नहीं मिल रहा है, पूजा पाठ तो करा लियो, वो क्या कर दे। पंडा भाई फटाफट मार मंत्र और आपको गंगा माई की जय बोल के पूजा पाठ कर दिया। कर दिया। सेठ जी बठूं चाल पड़्या वापस। घरे आया जने सेठानी के नहायो या? के हो नहायो। अरे मने फटाफट खाणो खुवार, मैं करसूं रेस्ट। इतम घंटी बाजी टन। सेठानी भाजी गई, बाहर देख्यो जने एक पंडित जी खड़े हो। के थे? के मैं पंडो। ओ, वही पंडो? वही पंडो। अच्छा। हरिद्वार आयो हूँ के। हाँ। अच्छा। किया? के सेठ जी बठे पूजा करा के आया। अरे बा 1 रुपयो उधार रहेगी। जने बा ले जाण आयो। हाँ, पीसा लेणा आयो मेरा। हाँ। माँ सेठानी जाए के भाई धन्य, मैं तो वाकई में न्याल होगी भी थे नहा के आया हो। के तो तने के विश्वास कोनी हो मेरे पर? के नहीं, मन कम हो, पण अब वो पंडो आयो लारूं, जद मन विश्वास हो गयो भी थे नहा के आयो। नहा के आयो। पूजा पाठ कराई है। और बिंगो कोई रिपियो बाकी है के बोली जाण आ रही है। कर लारे ही आ गयो रे। रिपियो तो क्यों बाकी है यार, बिन के दे सेठ बीमार हो गयो, बाद में आई तू। पीसा तो। पीसा। सेठानी बारे जाके बिन के भी, सेठ जी तो बीमार है, तू बाद में आई। वो कहे, इयां किया माता जी, ए मेरा जजमान है, मैं आंगो पंडो हूँ, अब आने बीमार छोड़ के मैं जा कोन सकूं। हाँ। जितना ये ठीक नहीं होएगा नी, इतना यार तो अठी डर। बठी डेरो लगा दियो। सेठानी परेशान फेर गई माँ के सेठ जी, बन तो धरनो दे लियो। हाँ। वो कहे, सेठ जी बीमार है, ठीक नहीं हुई तो मैं जाऊँ कोनी। कहे, तो यार, बिन कोई गोली तो दे, बिन या के सेठ जी मर गयो। सेठानी लारो छुटाण खातर बिन जाए कहे, पंडित जी, वे सेठ जी तो मर गया। आ बात सुणते ही रे पंडो तो गली गली हो गयो। सेठ जी मर गया रे, सेठ जी मर गया, सेठ जी मर गया। गाम भेळो होण लाग गयो, गाम भेळो होण लाग गयो, पण सेठ जी बोले ना, भी बोले रुपयो देणो सी। दे, 1 रुपया खातर तो गाम चुकी। 1 रुपया खातर देख लियो। लंबो हो गयो पूरी तरिया, लमलेट आंगणा मां लोग बाग भेळा हो गया, बिने तैयारी करण लाग गया, चकण लाग गया, जना पंडे आगे बिने कन्ने कान के कियो रे, तने बाळ देगा, अजे मौको है, तू बोल जा। हाँ, बोल जा, दे दे। अर मैं तेरी ई शक्ति भक्ति हूँ यार, प्रसन्न हो गयो भी तेरे ढीठ आदमी भी कोई हो सके है दुनिया में। मैं वो पंडो ही हूँ, वो भगवान हूँ, मैं तेरी परीक्षा लियो। हाँ। और अब मैं तने एक वरदान दूं, मांग एक वरदान। बो के, बो रिपियो ना मांगी मेरे कने। ले, मैं थाने एक कहानी सुना दी। हाँ। अब थे ही मने एक बढ़िया सो गाणो सुना दो, जो कि सर्दी जुकाम ठीक हो जाए। ओ अच्छा, बा कहानी थे मने गाणा खातर सुनाई है फिर। म्हारे कनूं गाणो सुनाने खातर बदलो लियो म्हारे कनूं, हैं? हाँ, बदला आली मेरे एक और याद आ गई। बदला आली? हाँ। हाँ। दो बेली आ। अच्छा। म्हारली तरियां। थारली तरियां। अच्छा। सौरभ और साहिल मान लियो। साहिल मान लियो। साहिल तेज। सही कह दिया। शाणो। हाँ। तेज ने ओ जाए नी तेरले घरे। हाँ। घरे जाए बित्ती बारी कहे, भाई जी। हाँ। मैं थारे कन आयो हूँ, थे मने के देस्यो? अच्छा। कदी बेटो चप्पलड़ी दब ले जाए, कदी कोटड़ो दब ले जाए। घड़ी ले जाए, ले गयो घड़ी में। कदी घड़ी ले गयो नी। अब घूमतो फिरतो कदी मान लो सौरभ उठ गयो। हाँ। साहिल कने, आओ भाई जी, आओ, बैठो, बैठो, माऊ चा बना। बापू मेरे सौरभ आयो, भाई है, दोस्त है, के ले आयो मेरे खातर? जणे वो कहे, यार, कड़ियो है, मेला गेट हो, तू राख ले। हाँ। दूसरे दिन के ले आयो मेरे खातर? कहे, यार, स्वेटर खरीदी है, तू राख ले। तू राख ले। घर वाली तंग होगी। के यार बेटो, इस्यो की है जको आवे जदी तो कीं न कीं भांडा बर्तन घाल लीजिए। अर मारलो ओ भूप जे जणे बेटो गेड़ा कनूं कीं न कीं खुला लिया। कीं न कीं ले ले जाता है। हाँ। जणे एक दिन सौरभ घरे कोनी हो। घरे बीनणी गाबा धोवे यार, साहिल भाई तो आ गयो। टुगर, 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 किने है के भाई जी? हाँ। कहे भाई जी के तो हाल रह्यो है दिमाग। हाँ। दिमाग हाल रह्यो है, एक ले रखी है जेवड़ी, एक ले रखी है मुसळ। हाँ। और जको धक्के चढ़ जे नी, मने जेवड़ी हूँ तो घाल लिया गळ में। हाँ। और बी मुसळ ही मुसळ मारे। अण सोचो यार, अभी ना आज फटाफट के जाऊँ, के बैठो, बैठो, चा बनाऊँ, के ना, ना, चा क्यों, मने मोड़ो हुआ बापू उडीके। हाँ। तो जियां ही सुण्यो नी घर आली कनूं, के भई जेवड़ी बांध के मुसळ कुटे जणा तो बढ़िया चक्की स्पीड रो तो तितर होयो एकदम। हाँ। अब इन्नू ओ निकल्यो और इन्नू सौरभ घर में आयो। आंते ही पग देख्या, पग देख्या भी यार आयोड़ो तो है कोई। घर ने पूछो कुण आयो? के वो थारलो भाई आयो। हाँ, साहिल जी। साहिल जी आया के खुद। साहिल जी के मेरो भाई वो कियां आयो? हाँ। के कियां के वो आदत है, मैं तो रोज कीं न कीं ले जाण आवे, मुसळ और जेवड़ी ले जाण आयो। फिर के भई मैं तो दे दियो जवाब। हाँ, कोनी म्हारे। कोनी म्हारे मुसळ, ना मैं कोई मुसळ, ना म्हारे जेवड़ी। जा अठूं। के भोली कमाल करे, के तू म्हारी पचासों सालां की यारी है। यारी है। म्हे सागे मेले जावां, सागे म्हे बाजार जावां, पीता पुराना बेली म्हे। हाँ। अरे तैं एक मुसळ जेवड़ी खातर कमाल म्हारी यारी तोड़वा दी यार, कोई बात थोड़ी है। कठे मुसळ जेवड़ी, मैं दे गया आशु मैंने। इन्ने बिना हाथ मारे ढूंढो जणे, एक जेवड़ी लाद गई, मुसळ लाद गयो, बाहर निकल्यो, कहते कि मुड़ के भी आदमी ने जवाब ना दी, मेरो खास आदमी है वो। हाँ। अरे भाज्यो भी गलियों का माखरी ने बिना पूछो रह के ढूंढतो फिरे। अरे वो साहिल आए करे मेरे कने देख्यो के यार, वो तो यां टप्यो ही है, अभी गाम निकल्यो है क्या? अब बड़ा हो रही है। हाँ, गाम निकल्यो तो ना, वो भी भाज्यो स्पीड में ही गाम निकल्यो, धोरे चढ़्यो तो ना गए, साहिल तो दड़बड़ दड़बड़ जाए, बिने हेलो मारे तो हेलो भी थोड़ो बहुत सुणी जाए। ओ, ओ, चल रे, अरे जेवड़ी ले जा, मुसळ ले जा। हाँ, ले रे, ले। बस दो दिखे बिने। हाँ, जेवड़ी मुसळ। सोचो आ गयो भाई। बंदे को। जेवड़ी हूँ बांध के मुसळ, मुसळ झरकावेगो। अब देख ले महाराज, ये गाणो नया नया मुसळ जेवड़ो अपना खातर तैयार है। मत बताइए, कहानी सुनाई है तने। चलो, आण दे, आण दे यार। ठंडा ठंडा मौसम में गर्मा गर्म। ए जी रे जी। क्या बात है, वाह। आप मारवाड़ी, मारवाड़ी हम देखिए। अरे उडियो रे उडियो, उडियो टेढ़ो टेढ़ो जाए, जाए रे म्हारो क्या बात है यार, क्या बात है। मैं राजी, मैं पीसा देसी। बुखार उतार दियो यार।